बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद। अस्सलाम वालेकुम। दरूद पाक पढ़ते हुए दिल की एक ख़ास कैफ़ियत बयान करनी है, ख़ास तौर पर उन लोगों के लिए जो अहले दरूद हैं और दरूद पाक की कसरत करते हैं। और एक और बड़ी नायाब बात करने लगी हूँ कि जिनको दरूद शरीफ के ज़िक्र से बाकायदा मुहब्बत हो चुकी है, ठीक है। तो जो ज़िक्र मुहब्बत के साथ आपके अंदर उतर जाता है ना, और उस ज़िक्र के जो लोग होते हैं ना, जो ज़ाकिर होते हैं उस ज़िक्र के, तो हम चूँकि बात कर रहे हैं दरूद पाक की, तो हम उन लोगों को कहेंगे अहले दरूद, जो आशिकाने रसूल हैं, जो अपने नबी अलैहिस्सलातु वस्सलाम को याद करते हैं मुहब्बत के साथ। और ये जो याद करना है ना जी, यही दरअसल आपका दरूद पाक पढ़ना है। जब आप दरूद पाक पढ़ते हैं तो डेफ़िनेटली आप अपने नबी अलैहिस्सलातु वस्सलाम से अपनी मोहब्बत का भी इजहार कर रहे हैं और उनको याद भी कर रहे हैं। तो दरूद पाक पढ़ते हुए ना एक दिल की एक ख़ास कैफ़ियत इंसान पर तारी हो जाती है, और ये कैफ़ियत इंसान पर उस वक्त भी तारी हो जाती है जब वो अपने दुनियावी कामों में मसरूफ़ होता है ना। तो हम चूँकि बात कर रहे हैं ना, जो लोग दरूद पाक की कसरत करने वाले लोग हैं, तो अक्सर होता ऐसा है कि जब वो कभी अपनी दुनियावी मसरूफ़ियत के अंदर मसरूफ़ होते हैं ना, तो अचानक से कभी ये चीज़ें जो है ना, कभी नोट किया करें, अपने अंदर मुशाहिदा कीजिएगा, गौर कीजिएगा अपनी ज़ात पर, अपने वजूद पर, कि अहले दरूद जब कभी अपनी दुनियावी कामों में मसरूफ़ हो जाता है ना, मगन हो जाता है, सम टाइम इंसान अपने कामों में इस कदर जो है वो बिज़ी हो जाता है, तो ये चीज़ एक्सपीरियंस कीजिएगा कि अचानक से ना आपके दिल को उदास और भारी कर दिया जाता है। यानी कोई बज़ाहिर वजह भी नहीं है, कुछ ऐसा मसला भी नहीं है, कोई ऐसी परेशानी भी नहीं है, लेकिन अहले दरूद को ना बाज़ औक़ात अक्सर ऐसे होता है कि अचानक से दिल उदास हो जाएगा, दिल भारी हो जाएगा, और बड़ा ना ऐसे अजीब सी कैफ़ियत हो जाएगी दिल की, ऐसे सैडनेस सी फ़ील होगी। और मज़े की बात यह है कि वो जो सैडनेस है ना, वो आपके चेहरे पर भी उतर आती है। यानी आपके पूरे वजूद में एक उदासी आ जाती है, और वो उदासी फिर आपकी रूह को भी हिट करती है, ठीक है। ये कभी चीज़ें फ़ील करके देखिएगा। तो दरूद पाक पढ़ने वाला जो शख्स होता है ना, उसकी ये जो दिल की कैफ़ियत अचानक से हो जाती है ना, तो फिर उस कैफ़ियत के अंदर यकीनन आप कहीं ना कहीं आपके माइंड में, कहीं ना कहीं ध्यान में, तवज्जो में जब आप थोड़ा सा फोकस करते हैं, तो आप फ़ौरन से उस दिल की कैफ़ियत में दरूद पाक पढ़ना शुरू कर देते हैं। कभी गौर कीजिएगा, अगर आप लोगों के साथ ऐसा होता है तो ज़रूर बताइएगा। ख़ास तौर पर जो लोग दरूद पाक की कसरत करते हैं, अहले दरूद कहलाते हैं, उनकी बात कर रही हूँ। उनकी दिल की ये ख़ास कैफ़ियत जो उन पर कभी कभार तारी हो जाती है और अचानक से तारी हो जाती है। बज़ाहिर ऐसा होता भी कुछ नहीं है जो जिनसे उनका दिल बोझल कर दिया जाता हो, होता भी ऐसा कुछ नहीं, लेकिन अहले दरूद को शायद मुतवज्जा करने के लिए, उस ज़िक्र की तरफ जो है ध्यान दिलाने के लिए, उसकी ये दिल की कैफ़ियत जो है वो हो जाती है, तारी कर दी जाती है। और ये इंसान के अपने बस में नहीं होता, ये कहीं ऊपर से ही ये तवज्जो की निगाह जो है उस इंसान पर पड़ती है, जो लोग दरूद पाक की कसरत करते हैं। तो आप इस दिल की कैफ़ियत में फ़ौरन से दरूद पाक पढ़ना शुरू कर देते हैं, और जब आपकी ये कैफ़ियत हो और आप यकीनन तौर पर आप दरूद पाक पढ़ना भी शुरू कर दें, तो फिर इसका भी एक राज समझ लीजिएगा कि ये भी इनायत ही इनायत है आप पर अल्लाह रब्बुल इज़्ज़त की, कि आपके दिल को, आपके पूरे वजूद के सिस्टम को एक दफ़ा जो है ना शेक किया गया। यानी आपके वजूद के अंदर शफलिंग हुई है, आपके दिल की कैफ़ियत को बदला गया है, आपके दिल को सैड किया गया है,
آپ کی کیفیت کو جو ہے وہ بوجھل کیا گیا ہے، اور جب اس کیفیت کے اندر آپ کی توجہ مرکوز ہو جاتی ہے درود پاک پڑھنے پر، یعنی آپ اسی کیفیت کے اندر درود پاک پڑھنا شروع کر دیتے ہیں، چاہے آپ نے ایک مرتبہ ہی کیوں نہ پڑھ لیا ہو، یا آپ کے مائنڈ میں کہیں کوئی نقش ہو گئی ہو چیز کہ جی میں نے درود پاک پڑھنا ہے، کوئی ایسا خیال آپ کے ذہن میں اس وقت آ گیا ہو کہ جی میں نے اتنا درود پاک پڑھنا تھا، میں نے اتنا درود پاک یا تو پڑھا ہے، یا میرا یہ فلاں ٹائم پہ میں نے اتنا درود پاک پڑھنا ہے، یا حضور علیہ الصلاۃ والسلام سے محبت کا کوئی ایسا جو ہے پیغام آپ کے دل میں، آپ کے دماغ میں آ جاتا ہے، کوئی ایسی سوچ آپ کو آ جاتی ہے اس کیفیت کے اندر، تو سمجھ جائیے گا کہ اللہ رب العزت کی خاص عنایت آپ پر ہوئی ہے، اور خاص طور پر نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی طرف سے آپ پر توجہ کی گئی ہے اس ایک لمحے کے اندر۔ اور یہ لمحے کبھی کبھار نصیب ہوتے ہیں، اور ان لمحوں کو اگر آپ بھی محسوس کرنا چاہتے ہیں یا کرتے ہیں تو بہت بڑی بات ہے، بہت بڑا مقام ہے، اور یہ روحانی کیفیات ہوتی ہیں، ان کو سمجھا بھی کریں اور ان کو اپنے اندر مشاہدہ بھی کیا کریں، اس کو سمجھنے کی کوشش کیا کریں۔ یہ چیزیں روح سے سمجھنے والی ہیں، روح پر طاری ہونے والی ہیں، تو روح ہی ان چیزوں کا ادراک کر سکتی ہے کہ آپ کی یہ کیفیات جو ہیں یہ کب اور کس وقت ہوتی ہیں، اور اکثر ہوتی ہیں۔ اہل درود لوگوں کے ساتھ یہ ایکسپیرینس ضرور ہوتا ہوگا کہ ان کو جب دل ان کا جب بوجھل کر دیا جاتا ہے تو پھر ان کی توجہ جو ہے وہ کس طرف دلائی جاتی ہے۔ تو جو لوگ درود شریف پڑھتے ہیں اس کیفیت میں، تو پھر یہ تو اللہ رب العزت کی، خالق کائنات کی سب سے بڑی عنایت ہے اپنے اس بندے پر کہ جسے جو ہے وہ زبردستی قسم کا اس پر یہ کیفیت طاری کر کے اس کو اپنی طرف جو ہے وہ متوجہ کیا گیا ہے۔ تو یہ ایک بہت بڑی خاص ایک کیفیت ہے دل کی جو اہل درود کے ساتھ ہوتی ہے، اور ان چیزوں کو آپ اپنے اندر بھی محسوس کیا کریں۔ اور اکثر ہوتا ہے، کبھی ہو تو اس چیز کو اب نیکسٹ ٹائم نوٹ کیجئے گا کہ جب دل کو اداس کر دیا جاتا ہے، دل کو بوجھل کر دیا جاتا ہے، تو اس وقت آپ درود پاک پڑھنا شروع کر دیتے ہیں، تو یہ اللہ رب العزت کی خاص عنایت ہے آپ پر، اور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی خاص توجہ کی نگاہ آپ پر کی گئی ہے، اور آپ کو اپنی طرف انہوں نے متوجہ کیا ہے۔ تو میری اللہ رب العزت کی بارگاہ میں دعا ہے کہ اللہ پاک آپ کو اور مجھے ہر وقت اور ہر سانس کے ساتھ اپنے نبی علیہ الصلاۃ والسلام پر درود پاک پڑھنے کی توفیق عطا فرمائے، آمین یا رب العالمین۔ اور آخر میں ہے کہ سکون قلب عطائے رسول ہے، شام و سحر کا ورد ہے میرا درود پاک۔ ایک دفعہ محبت سے پڑھ لیجئے صلی اللہ علیہ حبیبہ محمد وآلہ وسلم۔